कोरोना बीमारी के लेके दुनिया के सभे देश में लॉकडाउन लागू करल जा रहा है। अपन देश में भी देश के प्रधानमंत्री 3 मई तक लॉकडाउन के घोषणा करलन है। लॉकडाउन में लोग अपन अपन घर में बंद हथन। ऐसन में अलगे अलगे लोग उ सभे के मनोरंजन लेल, कोरोना से बचे लेल उपाय सुझा रहलन है। हम कवि होवे के नाते कविता के माध्यम से रोजे कोरोना पर कुछ न कुछ अपन विचार रखा ही। आज हो अपने सभे के बीच एगो कविता पेश कर रही है। आथिन सुनथिन हमारी कवि। कोरोना के काम तमाम करें, कोरोना के काम तमाम करें, घर में जो रहे हम बहिन भाई। कोरोना के काम तमाम करें, घर में जो रहे हम बहिन भाई। घंटा दो घंटा पर कर सभी हाथ की साबुन से जो धुलाई। घंटा दो घंटा पर कर सभी हाथ की जो जन साबुन से धुलाई। कोरोना का काम तमाम करें, घर में जो रहे हम बहिन भाई। घर में जो रहे हम बहिन भाई। घंटा दो घंटा पर कर सभी हाथ की साबुन से जो हम धुलाई। बिना काम बाहर जाए नहीं, बिना काम बाहर जाए नहीं, जाए तो मुंह पर मास्क लगाई। बिना काम बाहर जाए नहीं, बिना काम बाहर जाए नहीं, जाए तो मुंह पर मास्क लगाई। पास न आवेगा भूलो करोना, कि पास न आवेगा भूलो करोना। बांध लो गांठ जो हम समुझाई, कि कोरोना का काम तमाम करें, घर में जो रहे हम बहिन भाई। कोरोना का काम तमाम करें, घर में जो रहे हम बहिन भाई। घंटा दो घंटा पर करे सभी हाथ की साबुन से जो सफाई। बिना काम बाहर जाए नहीं, जाए तो मुंह पर मास्क लगाई। अब पास न आएगा भूलो करोना, पास न आएगा भूलो करोना। बांध लो गांठ जो हम समुझाई, बांध लो गांठ जो हम समुझाई।